तो भाई लोग तू लोग इन मतलब कि लड़की के आवाज में मतलब गाना सुनत हुई बा। आज लड़का लड़की के आवाज में गाना गाना चाहता है, भोजपुरी में हम इंटरव्यू आज करत नहीं। चलो सुनाओ तो भाई। गाना के लाइन कुछ ऐसन बा, देवी गीत बा। हाँ, गाना सुन के अगर कोनो भी सहयोग गलती होए हाँ, क्षमा चाहत नहीं। हम्म। गाना कुछ इस तरीके से बा। कोमल कोमल पाओ बा लागे तनिको घाओ ना, सारा दुनिया से ज्यादा माये से लगाओ बा, किया हो मालिन को वन मालिन माई के बोला वाला सो, आहो मालिन को वन मालिन माई के बैठा वाला सो, अरे पनवानी अन मैया पातर हो बाड़ी, फूलवानी अन सुकावार हो। वाह भाई। तो भाई ये किसका गाना है कमेंट में आप लोग बताइएगा। थैंक यू।